सब्बो हमार छत्तीसगढ़िया भाई बहन मन ला राम राम, जय जोहार। अउ जे हमार छत्तीसगढ़िया नो हे, हमार भारत देश के रहइया या विदेश के रहइया, उहू मन ला नमस्कार। हमार जेन छत्तीसगढ़ी बोली ला समझे भैया मन, हमार बात ला, हमार गोठ बात ला समझे के कोशिश करिया। स्कूल खुले के बेरा आगे संगी। स्कूल माने का? शिक्षा, जीवन ला आगे बढ़े के शिक्षा। तो आजकल स्कूल माने ये समझथन, डिग्री ले लिही, और ओकर बाद एक कुछ कहीं सरकारी नौकरी में भर दिही, और ओकर बाद वो मिल जाए, ओकर बाद तहाँ फेर अपन तनख्वाह मिलत रही, और ऊपरी कमाई एती ओती ले भी करत रहिबो, और घर ला हम बड़ सुग्घर कर लेबो। बीच में अइसना दौर बहुत चलिस संगी, लेकिन अब आगे बड़ कंपटीशन, इतना कंपटीशन आ गए हे, अतका कंपटीशन आ गए हे कि अच्छा पढ़इया लइका तक के पसीना छूटत हे। अब रोजगार, स्वरोजगार, बेरोजगार, नौकरी पेशा, धंधा वाला, खेतिहर, कामकाजी लइका, लफाड़ू लइका, कई प्रकार के हो गए संगी। एक झन संगी के मैं देखेंव कि कहिस, "गुरुजी, मैं का बताऊं, मोर कुछ काम सफल नहीं होवत हे, मोर भविष्य ना मोर हाथ म नहीं हे, मोर भविष्य ह पूरा बर्बाद कर दिहिस।" कोन कर दिहिस गा? "अरे, कतका भरोसा करेंव गा मैं दाई ददा ऊपर, मोर भविष्य बड़ सुग्घर बनाहैं कहिके, लेकिन गए, का होगे गा? अरे, ददा दरुहा निकल गे, दाई हे तेन भाई के चारी खोदारी में मंगन रथे, भैया भौजाई के कोई ठिकाना नहीं हे। अउ आथे घर म, खाथे पीथे मुस्टंडा रेंग देथे।" अच्छा, तो पढ़ाई लिखाई के समय तो अपन भविष्य के बारे में सोचे गा, सोचेव ना? हर परीक्षा समय में मंदिर जाके नरियर चढ़ावंव, अगरबत्ती जलावंव अउ बदना बदंव, ठाकुर देव बदना बदेंव, ओमा बदना बदेंव, उहाँ गएंव, उहाँ गएंव, आखिरी में गुरुजी के रिश्वत भी देहेंव, लेकिन ना बोर्ड परीक्षा मोर अच्छा नंबर नहीं आइस। अउ कई ठो बात अइसने लफड़ा झफड़ा फंस गे, सब बेईमान दोगला हे गा। भगवानों तक मन आजकल हमर नहीं सुनय। हाँ, कहे रहेंव कि मोला तैं 90% ला देबे भगवान जी, त मैं तोर मान मनौवल करिहौं कहिके। त मान मनौवल कइसे करते? अरे बोकरा बदे रहेंव गा, बोकरा, बोकरा देतेंव। अच्छा, तो भगवान आके बोकरा ल खा जातिस गा। हाँ, हमन तो सब मिल के खाथन, तब। देखा संगी संगवारी हो, आजकल हमार जेन विश्वास हे ना, दूसर ऊपर बहुत ज्यादा हे। तो एक कहावत हे, "पर भरोसा तीन परोसा, तो भूख मरत जाबे तैं संगी।" ये जेन सोच हे ना, हमन दूसर के भरोसा म तीन परोसा खाबो अउ तन तन ले खाबो, पेट भर खाबो, यही सोच के कारण हमार भविष्य हमार हाथ म सुघर नहीं हे। नहीं तो हमार भविष्य हमरे हाथ म हे अउ सुघर भविष्य बनही। कइसे बनही, हम थोड़कन गोठियात हन ये बात ला। अब तैं कहीं गए हस गा, खाना पके कि नहीं पके पता नहीं, पतरी दस बिछाए अउ बइठ गए, अउ रांधही त मोर बर लाहय त मैं खाहौं, अब अगोरत हस। अब कोई देवइया दे दिस, नहीं दिस त भूख मर गए। गारी लगाए, गुप्तार लगाए, रो देहे, गा देहे, आखिरी में बेहोश होके पर गए, तभो तोर कोई देख सुध लेवइया नहीं हे। अब तैं कहे लागे, आदमी बड़ निर्दयी होगे गा, एक मुठा भात नहीं दे सके गा, कतका टाइम के बइठे हंव गा, कै साल होगे बइठे गा। लेकिन वही लंग एक आदमी आथे, दार चाउर लेके आथे, अपन चूल्हा म दार चाउर का बइठारथे, पकाथे सुग्घर चटनी के साथ म, अउ माड़ी मोड़ के तन तन खाथे, अउ अब बच गे तेला दू चार झन ल तक बांट देथे, अउ ओकर बाद त फेर अपन कमाए धमाए बर निकल जाथे। आदमी ओकर रस्ता देखत रथे, "वाह, तो बड़ सुग्घर आदमी," कहिके, तो ओकर तो रोज पेट भरत हे। अउ तैं जेन चुपचाप बइठे हस पतरी दसाए, तेकर पेट तो भरते नहीं हे। का होथे संगी, देखा, हमन अपन काम करथन, तो अपन ऊपर भरोसा नहीं रखन, है ना? मैं 11वीं कक्षा में पढ़त रहेंव, तो मोर झन संगी रहे, तेन सब पेपर म, पेपर बर जाए दिलान, तो ओहर 1 रुपया, 2 रुपया अउ करके अतेक अन चिल्हर धरे रहत रहिस। रस्ता म जतका भी पड़े, मजार पड़ गे, मस्जिद पड़ गे, मंदिर पड़ गे, चर्च पड़ गे, शंकर जी भगवान के मंदिर, चाहे वो बजरंग बली के मंदिर, चाहे वो कोनो के का कुछु कहीं जो छोटे छोटे देवता माने तेकर, ठाकुर देव वगैरह वगैरह, माता रानी, सबके हम डेहरी म चढ़ाए अउ कहे कि मैं पैसा चढ़ात हूँ, मोका अच्छा से नंबर से पास करा देबे, ऐसे कहिके। अब मैं देखा हूँ ओकर, मैं कहेंव, "संगीत तोला भरोसा बहुत हे का?" "अरे," कहिस, "बहुत भरोसा हे गा, ये भगवान मोर बिल्कुल मदद करही, उहू मदद करही, चर्च वाला भी भगवान मदद करही, ये मस्जिद वाला भी भगवान मदद कर दे हे, और शिव जी भी मदद कर दे।" मैं कहेंव, "अतका झन तोका चीट मरवाए वाला हे का भाई?" कथे, "नहीं, नहीं, चीट मरवाए नहीं हे, मोका अच्छा नंबर से पास कर दे।" अउ अते गुरु जी मन चीट मरवाते तो नंबर पा जाते गा, या तो अपन अकल से पा जाते। तो कथे, "नहीं, नहीं, अरे वो तो फिर गड़बड़ हो जाए।" हमन कुछ भी काम करथन, तो ये सब बुता होथे। एक जगह मैं गए, बहुत बड़े, बहुत बड़े स्कूल, भारी स्कूल, बड़ विद्वान, भारी भारी विद्वान। दुआरी में देखे तो नींबू लटके रहे, ऐसे नींबू मिर्ची ऐसे करके लटका रहे। कई झन दुकानदार लटकात हे, कई झन होटल वाला लटकात हे, कई झन उद्योगपति लटकात हे, है ना। कभी कभी तो मंत्रियों मन के ऑफिस में, बंगला में वो सब लटके लटके रहते। तो मैं पूछ पारेंव, मैं कहेंव, "कस गा, हमार शिक्षा विद्वान हुआ, तुमका अपन ऊपर भरोसा नहीं हे का कि मैं पढ़ाहूँ तो लइका अच्छा पढ़ाहूँ कहिके? तो ये नींबू मिर्ची ऊपर भरोसा हे का कि तोर स्कूल, अरे नजर मत लगे कहिके बजर बट्टू टांगे हन गा।" तो कहिस, "काकर नजर लग जाए भाई? अरे ये दीवाल हे, एला नजर काकर लगने वाला हे?" मोर समझ में नहीं आत हे, आदमी ह अपन सिवाय सब पर भरोसा करथे, खुद पर भरोसा करे छोड़ दिहिस। कभो दाई पर भरोसा, कभो ददा पे भरोसा, कभो भैया पे भरोसा, कभी चीट पे भरोसा, कभी बेईमानी में भरोसा, कभी भ्रष्टाचार में भरोसा, कभी मंदिर में भरोसा, कभी मस्जिद में भरोसा, कभी गिरजाघर में भरोसा, कभी नेता लंग भरोसा, कभी बाबू लंग भरोसा, कभी चपरासी लंग भरोसा, कभी पंच लंग भरोसा, कभी सरपंच लंग भरोसा, कभी पड़ोसी लंग भरोसा। मने दुनिया भर के आदमी पर भरोसा करथे कि मोर भविष्य बना दे। ये पैसा ले लीस, अब मोर भविष्य बन जाए। ये पैसा मैं दे दे, अब मोर नौकरी लग जाए। ये मैं पैसा दे दे, मोर अकाल आ जाए। ये पैसा दे दे, मैं कलेक्टर बन जाऊँ। ये पैसा दे दे, मैं फलाना हो जाऊँ। ये ऐसे कर दे, ऐसे हो जाऊँ। तो संगी संगवारी, जतका झन अइसना भरोसा करिया हा, उमन ना पर भरोसा तीन परोसा म अगोरत अगोरत जिनगी पहा जाहे, पर वो पेट भरने वाला नइ हे। धोखाधड़ी म कोनो मन औचक म संयोग से हो जाहे, वो अलग बात के बात हे। खुद पर जिन भरोसा करथे अउ खुद अपन करम म भरोसा करके जिन अपन पढ़ाई लिखाई ल करथे, अपन खेती खार ल करथे, अपन उद्योग धंधा ल करथे, अपन व्यवसाय ल करथे, तो ओकर सुघर भविष्य बनबेच करथे। ओमा पूरा गारंटी, 100%, 100% गारंटी हे। अब एक दिन मैं अपन गांव ले सड़क तक मोको जो जाना रहे गा, 2 किलोमीटर हे, 2 से 2.5 किलोमीटर। मझनिया रहे, तपतपात मझनिया रहे। अब मैं पागा बांधे अउ धीरे धीरे, धीरे धीरे अपन सियान समरथ आदमी रेंगे लागे। रेंगत जात रहे, 1 किलोमीटर पर पहुँचे हूँ, तो एक झन लइका आके गाड़ी के आघू में रोक के कहत हे, "गुरुजी, ल्यान मोर गाड़ी में बैठ जा, कहाँ रेंगत जाबे अतका दूरिहा, मझनिया थपथपात हे, कोनो तो कोनो तोला पहुँचा देतिस, कहीं नहीं देते।" तो मैं पूछे, "नहीं तो कहे मैं बाबू।" अब मैं कहे, "काला अगोरिहंव, तेकर ले मैं जतका रेंग सकत हंव, खुद रेंग लंव। अब जे लंग नहीं रेंगे सकिहंव, ते लंग सोचिहंव भाई, कोनो ल कहिहंव, मुँह ल ले जावा गा, असक हो गए हंव कहिके।" तो हाँसिस लइका, गाड़ी में बैठारिस, कथे, "कहाँ जाबे?" तो मैं कहे, "बड़े शहर जाहूँ।" तो कहे, "जात तो महूँ ही डहर हूँ।" तो उहाँ तक मोका मोर जगह तक पहुँचा दिस, 30-40 किलोमीटर मोला पहुँचा दिस। अब मैं ओकर लंग पूछ पारें, उस चौक म एक झन नौजवान लइका खड़े रहिस हे, जेन ह सब ला ऐसे, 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 ऐसे कर बतात रहिस हे, ऐसे, ऐसे करके हाथ ला बतात रहिस, "रोका, रोका, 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 बैठे, मोर इमरजेंसी काम हे, मोला ले जावा, लिफ्ट ले जावा," ऐसे कहिके। तो ओकर नहीं धर लेते बाबू। हाँ, कहे, "अइसना फोकट फंदारी वाला कतको झन रथे, कई झन ला बैठारबे, कई प्रकार के आदमी हे।" तेकर सेती न ओला मैं छोड़ दे हूँ। और वो वही लंग होहे कि चौके लंग अभी पड़े होहे सुबह से। अब संगी मैं ना काम बुता ला निपटा के मैं 4 बजे पहुंच गया वापस। 4 बजे मैं देखत का हूँ, वो संगी वही तीर पान खात, सिगरेट पियत, अउ बस कोई नहकैया हे, तेला ऐसे ऐसे करके बतावय, ऐसे कहे अउ गाली बके, "साले हो रोकत नहीं हे, फलान ढेकान के हो, मोको उहाँ तक जाना रहिसे, हैं, नहीं देखत का, कोई आदमी तुम दया के भाव नहीं हे।" सब ला घिन घिन गाली बके। तो मैं सोचे, ये दूसर के ऊपर भरोसा करके जतका वह दिन भर प्रतीक्षा करिस हे, अरे मोरे सही थोड़ बहुत तो रेंग जातिस, तो न जाने अब तक के कहाँ से कहाँ पहुँच जातिस। तो अपन टंगरी में भरोसा नहीं हे, दूसर के गाड़ी में भरोसा करे बैठे हन, तो संगी ओकर मन पड़े तो हमका लिफ्ट देहा, ले जाएगा, लेकिन तै खुद के ऊपर भरोसा करके चलना शुरू कर देहे, तो कुछ तो पहुँच ही जाबे। मंजिल नहीं पहुँचे, ठीक, कोई बात नहीं, लेकिन तै आधा भी पहुँच गए तो तोको संतोष तो होय कि मैं पूरा करम करे हूँ। अउ अपन भरोसा, अपन मेहनत, अपन परिश्रम, अपन बुद्धि लगाए, अपन जुगाड़ लगाए, अपन सोच का लगाए अउ सोच बाझ चले, तो देख मैं यहाँ तक पहुँच गए। अउ कोनो भी कह सकथस, नहीं गा, यहाँ तक पहुँचे में कोई दिक्कत नहीं भाई, काहे महूँ रेंग के देखे हूँ, महूँ वो रास्ता में चल के देखे हूँ। तो संगी संगवारी होवा, आप दूसर के ऊपर भरोसा कब करना चाहिए? अब ते अस्पताल गए हस गा, तो डॉक्टर के ऊपर तो भरोसा करे ल पड़ही, वैद्य के ऊपर भरोसा करे ल पड़ही। स्कूल आए हस गा, तो गुरुजी पढ़ात हे, तो गुरुजी पढ़ाए, तो ओकर ज्ञान मोला सही दे हे, तो ओकर ऊपर तोला भरोसा करे ल पड़ही। लेकिन ये होथे उल्टा। एक लइका गए स्कूल से निकलिस, एक ठो स्कूल ले, मैं पूछ पारेंव, "तुंहर इहाँ गणित के मास्टर बढ़िया पढ़ाथे जी?" "हे, कहाँ भोकवा हे, कुछ के कुछ पढ़ात रहिथे, पढ़ाए नहीं आय।" "अच्छा, अउ विज्ञान के हे?" "वो गाइड देख के तो पढ़ाथे।" कुछ एक अक्कल नहीं हे, कहाँ से गुरुजी बन गए हे। बिल्कुल भरोसा नहीं लइका मन ला अपन शिक्षक के ऊपर। अच्छा, उसने एक मरीज बैठे रहे डॉक्टर लंग के अगोरा म, तो मैं पूछ पारेंव, "बड़ इलाज करत होय ना, बहुत बढ़िया गा।" "अरे, लूटा मत आए हे गा, तभो तो आज गा, तो का करबे भाई, आ गए ने दे।" मतलब, ओकर ऊपर जरा भी भरोसा नहीं हे, न ओकर विद्वता ऊपर भरोसा, न ओकर कर्म ऊपर भरोसा, लेकिन ओकरे भरोसा म तैं बैठे हस। ओकर विश्वास तो है ही नहीं है, बिना विश्वास के तैं बैठे हस। अब वो हर कतको सुग्घर तोका इलाज कर दे हे, तभो तोला भरोसे नहीं है। वो गुरु जी ह कतको बढ़िया पढ़ा दे हे, तभो तोर बर वो भोकवा है। तो संगी संगवारी होवा, जिंदगी में ये देखे के बात होथे कि हम कब काकर ऊपर विश्वास करी। और विश्वास यदि करे ले सीख गए, तो फिर हमार भविष्य सुग्घर बनबेच करही। बचपना म दाई के ऊपर भरोसा नहीं करबो, तो हमका दूध कोन पियाहे गा, हमार पालन पोषण कोन करही गा? दाई ददा ऊपर भरोसा नहीं करबो, तो काकर ऊपर करबो गा? भैया भौजाई ऊपर भरोसा नहीं करबो, तो काकर ऊपर करबो गा? लेकिन भरोसा मतलब का? अरे भाई, वो हमार अच्छा सोचही, जतका हो सकही हमार बारे में करही, लेकिन हमू ला ओकर बदला म करे ल तो पड़ही ना। अपन हिस्सा के करम, अपन हिस्सा के मेहनत, उनकर भरोसा म, विश्वास म खरा उतरे ल पड़ही। कहत हे एक झन, मैं कहेंव गा ते अपन लइका बर भाई पुस्तक कापी काहे नहीं लेस गा? लइकन बड़ शिकायत करथे, कहीं लफाड़ू घूमत रथे रात दिन एती तेती, अउ कुछु ले देबे तेनो ल बेच देथे, अउ खाथे गुटखा पान अउ चबाथे एती ओती का का सट्टा फट्टा खेलत रथे, का काबर करिहंव मैं? मतलब दाई अउ ददा ला लइका ऊपर भरोसा नहीं होथे। अब जब भरोसे नहीं है माता पिता ला लइका ऊपर, तो ओकर भविष्य सुग्घर कैसे बनाही? तो जतर खतर रेंगथे, जेती मन तेती रेंग दी, जेती तैसे जिंदगी बन गे, जैसे पाए तैसे आंय बांय जिंदगी बन गे। अब सोझ बाय रास्ता तो पाएच नहीं है। तो हमन ला संगी संगवारी होवा, ये समाज में रहना है, तो सिस्टम ऊपर भी भरोसा करना पड़ही, अउ पर ज्यादा भरोसा अपन ऊपर करना पड़ही। सिस्टम में कोई खराबी बताओ, वो ठीक करे जाए। जेन डॉक्टर के ऊपर तोको भरोसा नहीं, मत जा इलाज कराए, चाहे वो कहे भगवान काहे ना हो। और जेन स्कूल में, जेन गुरुजी के प्रति, पढ़ाई के प्रति तोका बिल्कुल भरोसा नहीं है, तो मत पढ़। और जेन दाई ददा लंग तोका भरोसा नहीं हो, ओकर लंग मत रहो, अकेला रहो। काहे तोला भरोसा तो होते नहीं है, डर रही तोर मन में। एक झन संगवारी ह अपन बीबी ला फरसा मार दिहिस। वो तो गनीमत हे भगवान के, कि ओकर समय अच्छा रहिस हे कि गला म पड़त पड़त वो अंते पड़ गे। अंते पड़ गे तो थोड़कन आइस हे, खरोच आगे, नुकसान थोड़कन होइस। अब वो घर के मन मार एकदम त झगड़ा माते, कहिथे मार डरबे, जेल जाबे, ऐसे करबे, वैसे करबे। अउ वो भारी मात गे रहे उनकर घर में झगड़ा। अउ वही लगले मैं नहकत रहंव। तो मैं कहेंव, "काहे अतेक कांव कांव होत हे भाई?" कहिके झांक पारेंव, देख पारेंव, ऐसे हालांकि कोनो के फटे म टांग मत अड़ाय कथे। अब देखे तो माते रहे झगड़ा, तो पूछत हंव, "का होगे संगी?" तो कहिस, "देख न गा, ये लइका जौहर कर दिसे गा, अभीचे के अभी पूरा घर भर के बंधा जाते न, चल देते जिंदगी भर जेल में पड़ सड़त रह जाते। अतका मान सम्मान कमाए तेन सब चल देतिस, अतका धन दौलत कोई खवैया नहीं जातिस।" तो मैं कहेंव, "का होगे बाबू?" तो कहिस गा, "मोका ना सुते के बाद मोर मन में लगे हे कि ये मोर जे लुगाई हे, तेन मोर मर्डर कर दे हे, फलाना लंग अइसे हे, ढेकाना लंग अइसे हे, ओकर लंग हाँस के गोठियाथे, ओकर लंग बतराथे, ओकर लंग बतराथे। तो मैं ना रात में सोचे हंव एक दिन, ये मोका मारे, तेकर ले पहिली मैं ही एला मार दंव।" अइसे कहिके ना गए रहे सुसु करे, तो ओती ले आए एक ठो तबली अउ फरसा कस ला, वो मारे गा। तो वो तो बच गे, मैं खटिये में पर गे। तो अच्छा, अच्छा, तो तोला अइसना काहे लगथे बाबू? तो कहिसे, "सुग्घर हे गा, गोरी नारी चकचक ले एकदम, कोनो भी एला मया कर दे हे, तो डर लगथे, ये कोनो लंग मया मत कर दे," कहिके। मन के वहम। अब मन के वहम के तो कोई इलाज नहीं है, शंका के तो कोई इलाज ही नहीं है, है ना? अब बहुत महिला ला अपन ऊपर भरोसा रहिसे कि मैं अच्छा हूँ, सती हूँ, सावित्री हूँ, मोर रीति तेती कुछु नहीं है, मोर चाल चरित्र बढ़िया है, मैं अपन सास ससुर के सेवा करत हूँ, पति की भी सेवा करत हूँ, घर में हूँ। लेकिन अब पति के वहम हो गए हे, शंका हो गए हे। अब शंका कीड़ा काट दे, तेकर का कर रही संगी? तो जिंदगी ला, भविष्य ला, घर ला, ये पर के ऊपर अब वहू का हे, दूसर कोई ना कोई कहिस होही ना, "अरे बड़ मटमट ले चमचा रेंगत रथे का, तो कई झन तो लुगाई देखथे कि तो ओकर मन बैठ गे का।" तो संगी संगवारी हो, देख काम करा, जिंदगी में शंका मत करिहा। शंका बहुत भारी रोग, मनोविकृति। उसने दूसर के भरोसा में बैठिहा मत। जतका तोर सामर्थ्य हे, ओतका सामर्थ्य भर अपन भविष्य ला बनाए के कोशिश करबे। जतका तैं जानथस, ओतका तैं पढ़ लिख, होशियारी बन, बिजनेस कर, नौकरी कर, खेती कर, अउ ओकर रास्ता में तैं जब चलबे ना अपन भरोसा करके, तो सुघर भविष्य बिल्कुल बनही, बिल्कुल बनही, ओमा कोई शक के बातें नहीं है। हाँ, हमन अपन ऊपर भरोसा करके पढ़ाई लिखाई करें संगी, तो हम जतका मन ततका पढ़ें। हाँ, पढ़त पढ़त कई झन के बताबे ना, दतका साल पढ़े हों गा कहिके, तो कथे, "अरे ददा रे, अतेक उमर पढ़ दे गा।" पढ़त पढ़त आधा उमर खिया गे। हाँ, पढ़ते गए। अरे, अपन ऊपर भरोसा रहिस ना, मैं हर परीक्षा पास कर ले हूँ, यहू पास कर ले हूँ, यहू पास कर ले हूँ, यहू पढ़ लेता हूँ, वहू पढ़ लेता हूँ। मजा आत रहिस जिंदगी में पढ़े हूँ। अब अपन भविष्य बनाए के बारे में बाद में सोचेन, और जब बनाए के बारे में सोचेन, तो जेन काम का हाथ में लेहेन संगी, पूरा भरोसा करेन, अपन बुद्धि, अपन करम, अपन सोच, अपन ज्ञान, ओकर बाद अउ ज्ञान बढ़ाएन, अउ सीखेन, अपडेट करेन अपन नॉलेज ला, अउ आज तक अपडेट करथन अपन नॉलेज ला। आज ज्ञान विज्ञान में का होथे, खोज में का होथे, व्यापार में का होथे, देश दुनिया में का होथे, मनुष्य मनुष्य के साथ का होथे, कैसे परिभाषा बदल रहे, कैसे जीवन बदल रहे, कैसे ढर्रा बदल रहे, कैसे सोच बदल रहे, कैसे खान पान बदल रहे, सब कुछ का अपडेट करत रथन गा संगी, तब जा करके ना भविष्य ह सुघर बनत रथे। तो मैं तो पढ़ ले हों गा पाँचवीं तक के, कै साल हो गए? अरे 50 साल हो गए। तो गए ना गनपत लेके, बोला 50 साल हो गए, तोर ज्ञान अब भोथरा गए, बेकार हो गए। काहे? अब वो माढ़े माढ़े जंग लग गए ओमा। तो ज्ञान उपयोग करे बर, जतके तैं ओला टेंवत रहिबे, जतके तैं ओकर खर्चा करत रहिबे, जतके ओला देखत रहिबे, ओतके ज्यादा तोर भविष्य में सुघरई और चमक आत रही, है ना? सोना ला जतके ज्यादा मांजबे और रगड़बे, तो ओतके ज्यादा चमकही। हीरा ला जतके ज्यादा खरादबे, ओतके ज्यादा चमक उत्पन्न होवे संगी। तो बहुत पहली जानत रहे, अब नहीं आत हो, बेकार हो गई। अब तैं दूसर पर भरोसा करबे तो बात नहीं बने। तो संगी संगवारी, आज आप समझा कि खुद पर भरोसा करके अपन कर्म ला अच्छा करी, बेहतर करी, अपन कर्म ला 100% दिही, 100% लगा दिही, तो गरीब से गरीब आदमी भी अमीर बनही, गधा से गधा लइका भी पढ़ के होशियार बनही, और हर व्यवसाय, व्यापार अपन जगह में बिल्कुल सफल होहय। काहे कि अपन कर्म, अपन भरोसा में जब करबे, खुद पर विश्वास करबे, तो काहे नहीं सुघर बनही गा? भगवानो ह तोला उसने पैदा करे भाई, सिंगल पीस पैदा करे हे, तोरो अंदर में वो खूबी ल भर दे हे, जेन खूबी ल महान आदमी में हे। तो कोनो राई रत्ती कमी नहीं है, कोनो से कोनो कमी नहीं है, लेकिन आदमी भरोसा करथे कामा? अहंकार करे मा। बड़ गड़बड़ हो जाथे फिर यहाँ। मैं तोर ले कोई कम हों का गा? तैं 10,000 खर्चा करे त मैं 20,000 उड़वा देहूँ, तैं 1 लाख उड़वाए त मैं 2 लाख उड़वा देहूँ, देखाए बर। त एहू भरोसा ह ना आदमी के ले डूबथे। अहंकार, अहंकार के पीछे मा जेन भरोसा करबे, मतलब बिना सोचे विचारे कोई बात ला अहंकार बस चैलेंज कर देबे, तो जिंदगी में ले तोको ले डूबही। लेकिन सोच विचार के कोई चुनौती ला एक्सेप्ट करबे, हाँ, तो फिर वो तोको सुघर रास्ता बना दे। मैं छठवीं कक्षा पढ़त रहेंव, तो मोर गणित के मास्टर कहिस, "तैं ना 150 में बाबू 50 नंबर पाके बता दे।" तो मैं कहेंव, "150 में 50 नंबर नहीं गुरुजी, मैं 150 में 100 नंबर तक पा जाहूँ, 50 नंबर बर मोर कटही, पर 100 नंबर मैं पा जाहूँ, मोला एक साल के मौका चाहिए।" "अच्छा," कहिस, "मैं तोको देत हूँ।" अब मेहनत करे शुरू कर देन गा, मेहनत करेन, मेहनत करेन, तो वो साल ना 90 नंबर में आके रुक गे। पर मैं हताश नहीं होएंव। फिर अगले साल मेहनत करेंव, तो 110 नंबर तक पहुंच गे। फिर अगले साल अच्छा मेहनत करेंव, अगला कक्षा में, तो 140 तक पहुंच गे। ऐसे करत करत ना पूरा म पूरा पा देहेंव। तब मोला पूछिस एक झन मास्टर ह, "ये बता बसंत, तैं मिडिल कक्षा में रहे गा, तो बड़ा कमजोर रहे पढ़ाई में, तैं ये हाई स्कूल में आके का चमत्कार हो गे?" मैं कहेंव, "चमत्कार उमत्कार कुछ नहीं होए हे गुरुजी, खुद के ऊपर भरोसा करेंव अउ खूब मेहनत करेंव, अपन ऊपर भरोसा, अपन अक्कल के ऊपर भरोसा, अपन बुद्धि के ऊपर भरोसा, अपन करम के ऊपर भरोसा, अउ खूब मेहनत करेंव, तो वो फिसड्डी से आके हाँ 100 में 100 वाले, यानी पूरा पूरा 100% कर देहेंव।" तो संगी संगवारी हो, आपो मन के जिंदगी में ऐसे कई ठो घटना घटे होही। तो सोचा, विचार करा, जब खुद के ऊपर भरोसा करके जब अच्छा कर्म करबे, तो कैसे सफलता मिल जाथे। बस वही सूत्र का तो याद रखना है और जीवन में लगा देना है, बस फिर जिंदगी के ही वाह भाई, मजा आ गई। तो जब तक आप खुद के ऊपर भरोसा करे सीखा संगी, तब तक गुरुजी ला विदा, नमस्कार, धन्यवाद, फिर मिलेंगे।